आम्ही आमगेला फुडले एपिसोड आम्ही तरी बटीन माया नमका कुरकुरीची काजू बिये भजी करून दिलेलं आशिल्लो तुम पुरा जनांनी ट्राय करून आसतल ते भारी टेस्टी जालेलो आता आमगेला अनेक एक एपिसोडाक बटीन माई अनेक कसं की स्पेशल करून देत म्हणला बटीन मायन करचे प्रति एक आयटम स्पेशलाची भारी लायक जाता आम्ही बटीन मायला गिनीम गोया कसं करून देता म्हणून सांगून आता आमका काजू बिये भजी तवड करून दाखयला तुम्ही आमगेला फर्स्ट एपिसोडाक आता सेकंड एपिसोडाक कसं करून दाखयला आता 5 निमिष जेवचे भितरी एक पवा चटणी झटपट पवा चटणी नवा ಒಟ್ಟು 5 निमिष भितर जेवचे पवा चटणी बटीन मायली आ खेल्लाई भारी टेस्टी जाता आता मी कश करते म्हणून पडे इंग्रेडिएंट्स तूप सक्कर सासम आणि सुकी मिरसांगी आणि करबेव तितलेच ಒಟ್ಟು 5 बग असच्या आणि पोगलच्या तूप तूप कसा लाग तूप घालल्यारी मस्त टेस्ट जाता तूप घालनो करची पवा चटणी ओके ओके ए म्हणारी कोर येत जाल्यार तेल्ला आणि तितले टेस्ट जायना तूप पांगाला भारी लागता पण तुम्ही कोणी तूप घालून पवा चटणी दोड ठेल्लाय पण आमगे बटीन माय 5 जस्ट 5 मिनिट भितर करून दाखयता पळय आम्ही कशी करची म्हणून फण्णा दवरचे पवा चटणी का फण्णा दवलो तो तापत दवरला बटीन मायना 2 चमचे तूप घालचे 2 चमचे ते तूप तापू का ना तूप तापताना एक चमचे सासम घालचे मागेरी 2 मिरसांग घालची सुकी मिरसांग 2 सुकी मिरसांग सासम पटपट येतं ना 2 सुकी मिरसांग चिकन घेताना तीन मायना 2 चमचे तूप फोन केल्या तूप तापले कोडले ताका 1 चमचे सासम आणि 2 सुकी मिरसांग घाली कट करून आणि तंत भितर करबेव घालो करबेवात लायक भाजून आयलो कुडले बटीन मायन ऑफ केला आता आता अर्ध वड्याचे एक वड्याचे सोय कर आता एक वड्याचे सोय एक पो मिक्स कोण देतात साधारण कितले जणांना खाव्यात बटीन माय एक 4 जणांना खावे 4 जणांना ओके ओके ते फळणं भाजीलेला का घाले ना होय आता मीठ ना होय मीठ घाले चिमटी मीठ ओके आणि हाका सक्कर चड ओके होय 4 स्पून सक्कर घाल एक वड्याची सोय घाल्या बटीन मायना मीडियम नारळाचे आणि ताका एक चिमटी ताका दोरची तितले मीठ आणि आता 4 चमचे साखर घाली हे आता 4 जण खावच्या पावता म्हणताच बटीन माई आता ते मिरसांग मी फण्णान भाजील कुरकुरी जाला ना होय हे लायक करून आणि बरसो मिक्स करून घ्यायची लायक तुप्पा पण बोळ येता तुप्पान फण्ण घालायला एक ताजी पोरंबोळ विंगडू अस भारी गम गम पोरंबोळ येत सांगा हे पवा चटणी काकन कसले नाव अस की बटीन माय धव पवा चटणी म्हणतात धव पवा चटणी त्याची आम्ही गोड घालून पवा चटणी केल्यारी ती तांबडी जाता हांग साखर घाला देखून हाका धव पवा चटणी म्हणजे हांव कितले की पण तांगा येईल टायमार खेळ्ळाय हे पवा चटणी भारी सुपर जाता 1.5 निमिष भितर करू काय जाता तेजे जो हो घालून हे मिक्स करून घ्यायचे ओके आता लायक कोण मिक्स करून घेता असाची थोडे धरते की म्हणून येवई कशी आहे कोणाला शिकली तुम्ही हे मी गेला मान करते शिले तुम्ही शिवमोगाचे शिवमोगा लायक गम गमची तुप्पा परंबळी जावन आशिल्ले बटीन मायला धव पवा चटण्यांक रेडी जाला
हे पोहा चटणी आता रेडी झाल्या पोळन टेस्ट करा ತುಪ್ಪ ಪುರ್ಮೋಳು ಓಕೆ ತುಪ್ಪ ಪುರ್ಮೋಳು ತವಳ್ दुखून येतं असं गम गम तुप्पा फण्ण घालची मला तुमका ಗೊತ್ತಾ सर तुप्पा आंबी तरी ती सुकी मिरसांग आणि घालून बटीन मायन फण्ण भाजीताना गम गम पुरंबोळू ताजे द्रा रब्बून मेन ये आमगे कुकिंग शूट करतना त्या प्रॉब्लेम ते गम गम विंगड विंगड पुरंबोळ येताना ताजे द्रा रब्बून ते तडसून घेवचेच पडे ते कंप्लीट जावताय ते एक पनिशमेंटच म्हणून येतं आता मी पाव चटणी कशी घाला म्हणून सांगता एक उतरान सांग जाल्यार सुपर जाला कित्या म्हळ्यार भारी सिंपल कसले ना आमकां सांगच्याक बरी फण्ण म्हूण मारता बट ते तुप्पान घाला देखून ते तुप्पान भितर मिरसांग करबेव सासम पटपट आनी तांचे एक फ्लेवर आस पळयाचे भारी लायक जाला तशी झटपट पावा चटणी 5 मिनिट भितर जावचे एक पावा चटणी आमकां आज बटीन मायन शिकून दिला कोणी सोयऱ्या नाही लारीची वग्गी कोण 5 मिनिट भितर करून दिवे बटीन माय ते सोयऱ्यांक काय उडना आमगेल्या सुकानंद भट मामा भारी ख्यात पुरोहित तांगेल्या यजमाना तांणी म्हणून बटीन मायेक केन्नाय सोयऱ्या येयले आसताची तशी बटीन मायन कोणय आयल्यारी पटपटी झटपट करची पावा चटणी कई आनी आमकां भज तावळ करून दाखयलो काजू बिये भज दोन्ही तशीच एका पशी एक भारी लायक जाला तुम्ही पुरा जन ट्राय करून पळयाची आणि कसं म्हळ्यार बटीन माय आजी आज आमी शूटांक घेवची दिवस बटीन माय सकाळ दुखून भारी बिजी आशिल्लीची तितली बिजी आसताली तांगेले तोंडार एक चूर स्ट्रेंज वासो पळय केन्नाय हांसून आसता अशी आसताची केन्नाय मेनी टायम आयल्यारी तशें तांगेले तितले कामा मध्ये भितर आमकां थोडेची फुर्सत करून आमकां 2 शूट करून दिवचे खातीर 2 रांदप करून दिले टेस्ट रांदप करून दिलेले बटीन माय तुमका नमस्कार आमगेल भटमामो केन्नाय बिजी आसताची खंयच्या टायमार आयल्यारी तांणी आमकां मेळना सांगा त्या टायमार पुरो आमगेल बटीन माय हांसून घेवन आमगेले कसो विशय कसले आयल्याच म्हण पुरो आमकां निमगून आमकां जाव जाल्यार समाधान सांगून पेटयताची आनी रात्री भटमामा घरान फोन करयताची तसले आमगेल बटीन माय स्मायलिंग फेस केन्ना एवर स्मायलिंग तांणी आता बटीन माय आता तुमगेले चेरडूवाल बगे सांगयाची म्हाका 2 चेरडूवां मालगड ही चेल्ली आनी धाकलो चालो चेल्ली वार्डीक जावन 10 वर्सां जाल्या ती आता ऑस्ट्रेलिया आसा आता बटीन माय ऑस्ट्रेलिया वचच्या पार्सरलाची आता भटमामाला वय आता विठ्ठल भटमामा बगे सांग्या हांगेल पूत विठ्ठल भटमामा म्हणून म्हळ्यार शुकान भटमामाले हांव विठ्ठल भटमामा तांगेले नांव तांणी आमकां पुरयत आशिल्लीची आता पूत विठ्ठल भटमामा हय तो प्रोफेसर जावन इंजिनियरिंग कॉलेजाक टीच करता आमगेल बटीन मायेन आमकां करून दिल्लेले 2 सुपर टेस्टी रांदपाक तुमी पुरो जनांनी पळयले असले लायक रांदप आमी आमगेले षड्रसा कुकिंग चॅनलान तू घालता आसताची तुमी पुरो जनांनी आमगेले चॅनल सबस्क्राइब करका तशीची तुमगेले फ्रेंड्सांक रिलेटिव्सांक पुरो जनांक सांगका लायक करका शेअर करका कमेंट करका सगळ्यांक धन्यवाद।